चपन जी चमक चुराए वठां अच्छा अखियुनि में तोखे लिकाए वठां मुंहिंजी दिलि थी चवे मिठड़ा माण्हू जेकर तोखे सीने सां लाहे वठां आईने जे भाग सां रीस न आज आॾो अची थो सौ भेरा ऐं त वतां थो ॻोल्हींदो ॾींहुं सॼो तुंहिंजा तेरा झट झट में थो हथ सां चंडिया जे वार वञनि था थी मेरा अछो उजरो थियो वतां थो खुशबू हर हर हणा थो तुंहिंजे पसंदि जे रंगनि जा कपिड़ा ठहराईंदो आहियां सदा मिठड़ा गुलड़नि वारियूं बि शर्टूं केई आहिनि मूं वरितियूं बीठो रहंदो आहियां तुंहिंजे रस्तनि ते उहे पहिरियूं हर हर पियो